और कोप भवन में क्यों पड़गी? ऐसे ही पड़ी रहूंगी पिया जी। आज मेरी पिंगला प्यारी। तो सुन लीजिए मेरी बात। भाइयां की सूं तेरे भाई ने मेरी आबरू तारी। भाइयां की सूं तेरे भाई ने मेरी आबरू तारी। कोप भवन में क्यों पड़गी आज मेरी पिंगला प्यारी। भाइयां की सूं तेरे भाई ने मेरी आबरू तारी। भाइयां की सूं तेरे भाई ने मेरी आबरू तारी। अरे सोच और समझ के बोल, मेरे भाई पे ऐसा आरोप लगा रही है। अरे तेरा भाई नीच है, नीच। जुबान को लगाम दे पिंगला। नहीं दूंगी। मेरी बात को सुन ले। कह दे। और औली सौली कहने लगी, तन्ने कुछ तो सोच लिया होता। ठीक समय पे बांधी आगी, ना ते मुंह भी बोच लिया होता। दोष लगावण ते पहले कुछ कर संकोच लिया होता। वो जान बचा के भाग लिया, बांदी ने दबोच लिया होता। और सुन के झूठा दोष चली से मेरे जिगर में आरी। अपना मरण जगत की हांसी, हुई इस लाचारी। भाइयां की सूं तेरे भाई ने मेरी आबरू तारी। अरे तुम कैसे पिया जी हो जो अपनी पत्नी का भी ध्यान नहीं रख सकते? मैं तो पूरी प्रजा का ध्यान रखता हूँ, लेकिन जिस मेरे भाई विक्रम पे तू ये आरोप लगा रही है, ये सच नहीं हो सकता। अच्छा। हाँ। यानी कि अपनी पत्नी पर यकीन नहीं है? मुझे अपने भाई पे पूरा विश्वास है, पूरा भरोसा है। सुनिए मेरी बात। मेरी भी सुन ले। और निर्लज होके झूठ बोलती, शर्म लिहाज कती कोन्या। तू कैसा भरतार नार का, बने आज साथी कोन्या। जान गया मैं पापण, तू विक्रम ने चाहती कोन्या। तुम दोनों की बनूं लुगाई, इतनी छाती कोन्या। और तर तर चले जुबान तेरी रे, तर तर चले जुबान तेरी, मैं समझ गया मक्कारी। वो ठाडा मैं हीणी थी न्यू, धरती पे दे मारी। भाइयां की सूं तेरे भाई ने मेरी आबरू तारी। और पिया जी, जो तुम्हारा भाई विक्रम है ना, उसने मेरे साथ बदसलूकी की है। अरे वो मुझे अपनी लुगाई बनाना चाहता है। क्या बकवाद कर रही है तू? सही कह रही हूँ। अरे ऐसा बोलने से पहले ये देख, तेरा छोटा देवर है, तेरे तो बेटे के समान है, जिस पे ऐसा आरोप लगा रही है। देवर नहीं, वो सांड हो चुका है, सांड। मेरी बात को सुन ले। अरे हो खामोश, होश में आजा, क्यों करती बकवाद दिखे। तने महल में सांड पाल के छोड़ दिया आजाद के। समझना चाहिए छोटा देवर अपनी सी औलाद दिखे। वो हुआ इश्क में चूर पिया, तू किसकी करेगी इमदाद के। और निर्दोषी के दोष लगा के, निर्दोषी के दोष लगा के दुख भोगेगी कलिहारी। हाथ पकड़ इस और आता नहीं यकीन मन्ने, मेरा भाई ऐसा ना सै। मैं कुआं झरा टोहूंगी, मेरा ना जीने का राह सै। तेरी कहाणी सुण के राणी, मेरी छाती के में घा सै। बेशक बूझ लिए बांदी तै, साक्षी मेरी गवाह सै। और रामपाल उसे मजा चखा द्यूं, रामपाल उसे मजा चखा द्यूं, मेटूं सब बेमारी। भाई के मोह में आया तै तू न्यारा में न्यारी। भाइयां की सूं, तेरे भाई ने मेरी आबरू तारी। कोप भवन में क्यों पड़गी, अजमेर